हेलो, राम राम जी सारया नै और स्वागत है आपका हमारे आज के नए व्लॉग में। बीच में दो दिन व्लॉग नहीं गेरण पाए वे, बस टेम नहीं लागदा नुए। और झाड़ू पोछा, रोटी पाणी, सवेरे आला सारा काम करके ईब टेम लाग गया है बनाण का। और बूंद चाल रही है काल की, छोटी छोटी, छोटी छोटी, तंग कर रही है जमा। वही काल का चिक्कड़ लाग रही है तारां। साक्षी जा ली स्कूल में, सवेरे उसका टिफिन टाफन तैयार करा, रोटी बनाई और सारा को सामरा सीधी बुहारी झाड़ी, पोछा पाछा सारा कंप्लीट कर दिया है। कै बजे हैं? 8 बजे, 8 बजे तक सारा काम रेडी हो गया सवेरे आला तो। इब दोपहर आला स्टार्ट हो जाएगा। तू भी बोल बना। कुछ दफी का गड्ढे आज मन्नै अच्छा करड़ा आज। झाड़ू का सिपटा था, झाड़ू का तंग करे जाओ, झाड़ू काढ देण बार बार। या मारा तो आराम तै जी, उसका पूरा जोर तो शायद दे ही करूँ थी, इतना कस के लग गया जब पटाखा उठा। और मेरा जमा छो उठ्या। बेचारा का कस के लग गया, जमा कां कां करे बाजी भीतर तक ले रोण हो रही थी। फिर दर्द मैं होया उसका। मुंह में पकड़े गया, शुरू में तो मुंह में पकड़े गया, फिर जमा भूसण लग गया कस कस का, वो झाड़ू में जोरां दे, मेरे फिर छो उठ गया, मैं मारूं थी से दे, वहां ले डराए दे थी। उसके लग गया जमा करड़ा पटाखा उठ के। सरोज भी भाजी आई, जमा मन सोचा गाड़ी उड्डी तड़ाया गया। जमा पटाखा उठ्या पूरा, एकदम मुंह का लग गया। और गाड्या तो तसल्ली का गाड्या है, सही जमा। दूध दाध धर दे वहाँ। और लेना होगा दूध का। दूध धरना, सब्जी पानी की तैयारी करनी। सब्जी तोरी है कि मैं तो परसों तोड़ के लाई थी, मैं पाँच चार और लाग रही है। मोर तोड़ लिया, वहाँ रल मिलकन हो जाओगी सब्जी आ तोड़ी। ठीक है ना? दूध का हरा लगा दिया है और चाय बना दी थोड़ी, पहले तो बना दी पापा खातर और रितु खातर बना दी थोड़ी, मेरे खातर बना लूँ, फिर उसना काम ला लूँगी। चाय पी के उसमें एनर्जी सी आ जाएगी थोड़ी, और फिर थोड़ा बहुत काम कर लेंगे जो रह रहा है। बारिश का मौसम चल रहा है, तो चाय का उड़का आए जा है काम करके 9 बजे सी। घणी गर्मी हो तो टाल भी कर देवा, और नहीं तो बना भी लेवा, जी कर दिया तो। और यो पापा का कप, बड़ा आदमी भी बच्चे वर्गा हो जावा है। साक्षी ले आई थी उसका कप, तो जब दादा भी गेला एक अपना ले आया, एक अपनी पोती का, दादा पोती ले आई थी। बोले, "वे मेरे तो इसमें दे आप लो, चाटी पकड़ जाऊँ।" के बता रही है? कप बता रही हूँ, हमारे पापा का। पापा को माइक में पिया करा, चा महा ठीक पकड़ी जावा। इसमें बताऊँ, वो सत्या है, मैं पगा था। फिर तो बताया ही नहीं। मैं नहाण लगी, मैं इतने कड़क करेंगे। डॉक्टर देख सत्या है, फिर। ये मीठी कर लिया, फिर अपनी कर लिया, उसकी कर ले, मीठी कर ले, मीठा मेरा। फिर कर देंगे उठावा। 10 बज गए, दोपहर की रोटियां का टेम हो रहा है और लाग रही है सब्जी चीरण। सासू बहू की सब्जी पकाऊँ। तोरी ले आए, कल पालक कर लिया था, हरी हरी सब्जी खावा ताजी ताजी, बिना खाद दवाई की। और डफी देखो कड़ा बड़का सुत्या है, इसके नीचे पीढ़ा के नीचे बड़ रहा है। और मेर में प्रेम में जायु, प्यार प्रेम में बड़ा तड़ा है। और मैं इतना आटा गूंद दूँ, गेला सब्जी बनाएगी, रोटी बन जाऊंगी। अरे अनुज नहीं खाई है सुबेरे वाली रोटी, प्रैक्टिस करके आया है। और और ये फोन देख रहे हैं। काम कुम भी करया सवेरे कुछ? हाँ। अच्छा, दुकान कान्नी मारे गेड़ा है? दुकान वाले गेड़ा मारे। हाँ। न्यू कह पाया है कोन्या। एक कवर रह गया ल्याणा मेरा। फेर तेरा पूछा था। तेरा कवर लिया है, इसका तो पट्या भी कोन था, इसका तो पै गया दुकान पर, मेरा पट रहा है, मेरा पाया भी नहीं। वो मेरे का तो फिर वो था, जो सा गेला आया, वो सही कोन्या। सब्जी चढ़ा दी। उसमें कैमरा कैमरा घिसे जावा, नीचे धरा नहीं। तोरी की। थोड़ा ऊंचा रहो। आटा लगा दिया है और एक रोटी बनावेगी बेबे। किसका लगा दिया? आटा लगा दिया परांत का, परांत का ला दिया आटा। और ये मैं रोटी बना दूँ गरम गरम, तू नहाया फिर खा ली और दे दिए सारे ना। इब चा पी थी ना सारे। अरे यो गेल गेल रोगा, कितने बड़ी इब रसोई में रोगा यो, इतना रोटी राटी बना बैठा रोगा ले। रवि, रवि। रोटी खाओगा? रोटी खाओगा? आज तन थोड़ा खाना देंगी। रवि, रवि। रवि, रवि। देखे रिद्धि, रिद्धि, ये देख ले डब्बी ने, खिला ले डब्बी ने। विधि, तू भी देख ले डब्बी ने। और जा रही है, उधर मुंह है। और कल विधि वीडियो कॉल में न्यू कर, ले आओ इसने, ले आओ, आ जाओ। माँ न्यू को नंदा यो, तू आ जा मकान। घड़ी दिखाओ थी रुआ। गाड़ी में नहीं उसने यो। हाँ? हाँ, नुफिया का उसने। परीक्षा ने भूंडा भूंसा दिमाग। परीक्षा ने तो सवेरे आओ ना, साक्षी ने बुलाण आओ, स्कूल में घूमण जाओ, इतना भूंडा भूंसा है। अर यो आवे नी, विजय का छोरा, दीप्ति का भाई, उसती कोन पड़दा। जमा भी उसको गेल तो जमा नू देखो, बैठे बैठे नू लखाए जागा उसका नहीं। वो वहाँ गिट्टी बहुत है, इसकी मन देखे थे। ना, ओ परा, तू कर बेटा, अपना घर तो दूसरा कोई भी आ जावे ना, उसने हाथ कोन लाण देंदा। ओके ना, पछाण, पछाण दे जा। अरे वो मेरा गिट्टी पकड़ा इसके हाथ में। उसका गिंडुआ ठा के ले गया वो छोरा। और उसका नू लखाएगा, बैठा बैठा मेरा गिंडुआ ले गया वही हो। छोड़सी का नू लखावा ले गया ठा के। हाँ, मैं भी ना एक दिन नू गिट्टी पकड़ उठाई थी। देखो, एक तो यो या आगी फेटण, मन्ने तो फुर्सत नहीं लागी। इसकी देखो, सारी गर्मी बनियान पहरे रवाई, इसकी देखो। टी-शर्ट कोनी इसका तो रहा। आप तो आंदी कोनी। सोचे तो जाऊं, मेरे सब्जी लेण आए हो के तम आए? और बुलाए थे जिबे तो कहूँ सब्जी लेण आए हो क्यों? एक की आंगली फूट रही है, एक का अंगूठा फूट रहा है। इसका तो उतर गया ना, उतर गया तेरा। देख मेरा यो देख, पाछे ती खाल जावे या उतर रहे यो, इसका मतलब बस जाना रह गया। जड़ छोड़ रहा, उतरन लग गया। और म्हारी दोनों की आंगली जब खराब हो रही थी, इसका तो पैक रही थी, और मेरी, मेरे पापा मामा ने फेटण आया था, दोनों आना नो रहा, दोनों छोरी की आंगली खराब हो रही है। फेट के आना पड़ेगा भाई, मेरी बेटी आते ही। फेट का होंगे। इब तेरी बारी थी बे। जामनी सूट पहन के कै दिन होई है। स्पेशल ना, स्पेशल फेटण कोन खंदाई थी? हाँ, रितु। हाँ, मैं तो काम करूँ, घर आ रहूंगी, जो काम नहीं मिलता, मैं फेटण। देख लो, आ तो गई उलाना देवा है, मैं आ गई। और मैं गई थी, वो जामनी सूट कोन पहरी थी उधर, तेरे उतार गई थी। उठा मोए पाछा, मैं तो आई कोने, उधर फिर काम। और मैं गई थी, और इसका ताऊ नु दो तीन दिन हो गए सोचे चुंडी बुलेट पहन के मैं क्या कर सोची जाऊं, सोची देख ले बे। गई थी या मेरे ते पहले, ठीक है। मजा आ गई थी, जो पाछा आई है यार। है, कोनी आई है ना। फिर मैं गई, बोला टुंडी, बोला टुंडी ने फेटण आएगी, बोला मुंह आंगली करे हां, बोला सब पाछे ही भाई। हाँ, ये भाई है जब पाछे। ईब बे आई है तू गुट्ठा में पाछे। गुट्ठा पाके पाछे तू आई है, कौन है? मैं फेटण आई थी, तू मेरे चोट लगी, उस दिन पाछा आ जाइए, ठीक है? और मैं तने फेट आई जब पाछे। सोचा है। अर नु बोले, इसका ताऊ बोले, तोड़ी बाज बोले, बेच के दे उल्टी है, जब मोटरसाइकिल पर बोले, तू चल बोले, आई थी ना मैं। जब उसकी धार काढण की कह जब मैंने उसकी धार काढण की कह दी थी। सुनीता तो जा ली थी और रोटी राटी बना ली, खा ली। एक बार तो उसका पहले लगी थी मां तो रोटी बना। एक लोई बनाई थी, फिर वो है। एक दो रोटी पोई थी। अच्छा। हाँ, एक दो रोटी पोई थी, फिर वह आएगी थी। कई दिन हो गए थे, घणे दिन में आई थी वह भी। और मैं जाने नहीं पाती, उसकी आंगली मोरिया था। जब पाछा रितु तो एक दिन मिल भी आई थी। उसका गूंठा मोरिया था। और फिर उसका जाए पाछे बनाई कुछ रोटी। बना के खा खू का बर्तन मांज के आई। पहले ही मांज दिए थे खाण का, मैं तो कुछ डाले जो खा रखी थी सारा ने। और दो चार थे जो से मेरे में मांज आई। बर्तन आज प्रेस प्रास नहीं करनी। प्रेस कर दी थी मैंने कल, आज कपड़े हुए कोनी, आज मौसम खराब हो गया। बारिश का मौसम हो रहा था। कल कर दी थी आध्या का, आध्या का परसों कर दी थी, घणे हो रहे थे कपड़े, दो दिन कर का दिया थे जो करी है। और 12:30 बज गए। 12:30 बज गए हैं, मतलब। ईब तो थम रही है बूंद सी। खा पी के मैं तो लोट गई थी, फोन देखण लगी थी। फिर मैं नहाई कोनी थी, तू नहा रही थी। या नहाया का, खाया का, बर्तन साफ करके सारे। बेबे की आंगली दुखै है, इतना मन्नै ही मांजणे हैं। देख दे, बांधे रहो एक महीना और। और ये तो मन्नै मजा आ गया, एक महीना थी और बांधे रहूंगी इस पट्टी ने। करना तो फिर भी पड़ेगा। महीना पाछे करना है। हाँ। मैं भीतर का जख्म कच्चा रह रहा है, वो कई दिन में ठीक होगा, सहज सहज। आंगली वा उसका नीचे दरड़ी गई थी नहीं, ज्यां तो भीतर जख्म भीतर तक तीन मांस पाट के बाहर लिकड़या था। बाहर, बाहर और तक या सहज सहज होएगी ठीक। बाहर तो तन्नू लागे है बीच में ठीक सी हो रही है, फिर अंदर तो आंगली की फली जमा नू दुखै है, जो भीतर मांस कच्चा हो चुका। चाय पी ली, बर्तन साफ कर लिए और आज सवेरे कपड़े कोन धोण पाए थे, हल्की हल्की सी बारिश हो रही थी, बस ऊँ खेचा आता रहा था, मतलब ला ले। फिर कपड़े नून तनून गेरने पड़े और आज ही गेरे हैं बेबे ने कपड़े और ये लग रही है कपड़े धोण। क्या क्या बना दिया, क्या क्या बनाया है? चरचरी स्याई बना दी घर आई मैगी। मैगी, मैगी मांगे, माँ ये घर आई स्याई, चरचरी स्याई है। और गंठा टमाटर की चटनी छोंक दी, वारी में धर दी बाहर, है नी? और सब्जी रह रही है। कुछ सब्जी बच रही है और दूध गर्म होने लग रहा है, ठंडा करके धर दिया, दूध ओज दिया देण आला। जिब के लागे रहे, हाँ, मैं चल नहीं जा रहा। दलिया खिचड़ी सीली कर दी, दूध की बाल्टी बुल्टी मैं दी, सारा सौदा कर दिया। आज खिचड़ी करी थी, वा ठंडी कर दी, मैंने ये चरचरी स्याई कर दी, बच्चे मीठी कोन्या खांदे, राजी होकर पूरा मीठा कर ले। 2-3 दिन हो गए थे कर दिया ना, बोलिया। हाँ, चल इनकी चरचरी कर। और सारे कपड़े धो के सुखा दिए थे बेबे ने, कुछ मैं सुखाया आई थी ऊपर, इसने धो दिए थे सारे। एक सूट का तरपाई कर दी, वह दिन पड़ी थी। एक सूट वो कह रही थी, पर उधेड़ी करन लग रही थी, उसका तरपाई करी मैंने। और इब मैं आटा गूंदूंगी और फिर मैं रोटी बनाऊंगी। अर या जाओगी मच्छरदानी लाण में, ऐसा की धूमा धामा करेगी। यो मच्छरदानी का और काम बत रहा है, एक दिन इन भी कै दिन में और ये मच्छर खत्म होंगे, खत्म होने का नाम ही नहीं ले रहे हैं। और बेबे छान ल्याई चून, ये भी आटा गूंनेगी। चाट बेन लग रही है शाम ने, भैंसा का सवेरे चाट लगा के धार काढ़्या करे राकेश। और मच्छरदानी लगाने की पूरी पूरी तैयारी हो रही है, मच्छरदानी लाओगी, धूमा कर रखा है। क्या है डफी? कौन आ रहा है तेरे ते मिलण? ये बच्चे इसते मिलण आ रहे हैं और यो जमा डर रहा है इनते, हाथ नहीं लाण देंदा। हेलो। हाथ नहीं लागे इसे। Hello guys. Hello guys, Nandini से मिलो, कई दिन में मिली है। Hello Duffy. Hello Duffy. Hello Duffy. ना। ला दिया था मेरा तो, डफी, डफी, हेलो। गुड़ का बांट लेगा यो, गुड़ का भी बांट लेगा। जा रहे हैं डफी ते मिलण। देखो। सारा काम बन गया है, रोटी बना दी। के ना, सारा काम कर लिया है, रोटी राटी बना दिया है, ठंडा पीवा है बेबे।